चोपा छड़ेगी ए अंबिका प्रसाद गोटे महाबल तार बड़ नहीं से थरे पंजा उठे माने तते शिकार करी छाड़ी मो शिवा जाए ता तो पंछा भितर नख गुड़ा टाणी तोते रक्ताक्त करदबे ता पूर्वरु मु तो काम बढ़ई सारी मु गोटे पागल प्रजापति ए फूलरू से फूल को उड़ी बुलिबा मो धर्म भितर जो फूलटा मते बेसी भल लागे मु ताकू बारंबार again and again ଆଉ ଫୁଲରୁ ମଧୁ ସଂଗ୍ରହ କରେ ଛନଛନିଆ ବୟସ କନକନିଆ ଯୌବନ ତୋ ପରି ମାଛ ଦେହକୁ ଦେହ ଟିକେ ନ ଘଷିଲେ ମୋ ପୁରୁଷ ପଣିଆଟା ମତେ ଧିକ୍କାର କରିବନି ମୋ ରାସ୍ତା ଛାଡ଼ ମୁଁ ଯିବି ତା ନହେଲେ ମୁଁ ବଡ ପାଟି କରି ଚିତ୍କାର କରିବି ରେ କବେ ଯେତେ ଇଚ୍ଛା ପାରୁଛୁ ସେତେ ଚିତ୍କାର କର ଏଠି କେବଳ ତୁ କହିବୁ ମୁଁ ଶୁଣିବି ଆଉ ମୁଁ କହିବି ତୁ ଶୁଣିବୁ ତୋ ଡାକ କେହି ଶୁଣିବେ ଆଉ ଏଠି ଆମେ ପିରତିର ସେଜ ବିଛେଇ ଟିକେ ଦେହ ଚୋରା ଚୋରି ଖେଳିବା ମତେ ଛାଡ଼ିବୁ ନା ଦେଖିବୁ ଏବେ ତତେ ପିଟି ପିଟି ରକ୍ତାକ୍ତ କରିଦେବି ମୁଁ ଆଇଲ ମୋ ଅନାର କଲି अंबिका प्रसाद को चिन्हनु अंबिका प्रसाद गोटे कंक्रीट जंगल बाघ जोठी संज नईला सेठी बाघर और जोठी भोक लागिला और सेठी अंबिका प्रसाद घरे अंबिका प्रसाद घरे जा हाथ जमा छाड़ेनी आज तो सहित टिके बाघ बजारी खेल न शांति जाई बुल माइकिनाटा मते लगुची सते जेमिति ऊपर वाला तो परी वन पीस को तल को पठे दिया खास मोरी पाए आज तो नरम बड़ी को गरम
ବେଶା ମାରିଦେବି ବେ ଏ ଅମ୍ବିକା ପ୍ରସାଦର ଶିକାରେ ଥରେ ଯିଏ ମୋର ଗାଏ ତାକୁ ସେ କେବେ ଛାଡ଼େନି ମାରିଦେବି ତତେ ବେଶା ମୁଁ ତତେ ଭାବିଥିଲି ତୁ ଗୋଟେ ଦଲାଲ ବୋଲି ହେଲେ ଆଜି ଦେଖୁଛି ତୁ ଶଳା ଦଲାଲ ନୁହଁରେ ତୁ ଶଳା ଗୋଟେ ଭଡୁଆ अबे हराम जादा शिवा शला तू मोरी खाई मते आजी हात मारुछु मु चाहिले तते शला को फांसी खुंटरे झुले